आप ला उन्नति के उत्सव मनाए के बारे में बतायल चाहूँ। ई अब भी आज्ञा पालन के बारे में होही, फेर कुछु अलग तरीका ले अलग तरह के होही। प्रार्थना हे, ददा, आप ला धन्यवाद, मोर मुहूँ ले वचन ला अइसने निकालबो, ताकि लोग मन के सेवकाई करय। यीशु के नाम में, आमीन। रोमियो 1:6। मैं विस्तारित बाइबल ले सिखाहूँ। यदि आप टीवी ऊपर देखत हो, तो शायद आप ला बाइबल लायल पड़ही। मोला शायद पांचवा वचन से शुरू करना पड़ेगा, ताकि आप एला समझ सको। जेकर द्वारा हमन ला अनुग्रह अउ प्रेरिताई मिलिस, ताकि सब जाति मन के लोग मन के विश्वास ला बढ़ावा दे बर ओकर आज्ञा मानव। तो हमन ला खाली विश्वास नहीं मिलथे, फिर हमन ला आज्ञा घलोक मानेल पड़थे। अउ सब राज्य म ओकर नाव के कारण शिष्य बनावव, जेमे ते भी शामिल हव, जेला मसीह के लइका कहे गिस, अउ ओकर होए बर आप ला आमंत्रित करे जाए। अब मोला ये बात बने लगथे, जे विस्तारित बताथे कि हमन ला वइसने बलाथे, जइसे हमन हवन। अइसे कभू झन सोचव कि आप ला यीशु संग संबंध बनाए बर बने बनेल पड़ही। अइसे बड़ झन जे परमेश्वर संग सहभागिता करे से बाहिर हे, ओकर बारे म सोचथन कि एकर पहिली कि परमेश्वर संग संबंध बन सके, ओला परमेश्वर से सही होएल जरूरी हे। तेकर सेती आप जइसने हव, वइसने वो आप ला अपनाथे। फेर वो नइ चाहथे कि आप एकेच स्तर ऊपर रुके रहो, वो चाहथे आप तरक्की करो भाई। आमीन। मतलब, जे समय हमन मसीह ला ग्रहण करथन, जीवन भर के यात्रा ले बाहिर निकल जाथन। एक ठन अइसे यात्रा, जे सही चाल चलन म निरंतर प्रगति करत रहिथे। जब मसीह ला उद्धारकर्ता के रूप में स्वीकारथन, त वो हमन ला अपन संगी सही बनाथे। आत्मा में सत्यनिष्ठा, परमेश्वर के सत्यनिष्ठा डाल दे जाथे। अउ यदि आप मसीही हव, त आप में ओकर पवित्रता, ओकर परिपूर्णता, पवित्र आत्मा के फल, ओकर भलाई, आशा, आनंद, शांति, वो सबो चीज आप में हे। अउ अब हमन ला सीखे ल होही कि भीतरी ले बाहिर कइसने जियेन। ये हमर में एक ठन बीज के रूप में आथे, सबो अद्भुत चीज, अउ हमन ला सीखे ल चाही पवित्र आत्मा संग कइसने काम करना, बीज मन ऊपर पानी डालना, वचन, वचन, वचन। पवित्र आत्मा ला जीवन में कइसने निपटेल दे जाथे, अउ फिर थोड़किन थोड़किन करके महिमा ले महिमा, दिन प्रतिदिन अपन व्यवहार ला बने करत जाओ। ये अनिवार्य रूप ले बहुत जरूरी है। अपन आचरण ले संबंधित कुछु भी करे से पहले आप ला जानना है कि आप मसीह में के हवव, के हवव। आप एला दोबारा कहो, ये अनिवार्य रूप ले जरूरी है। अपन आचरण ले संबंधित कुछु भी करे से पहले आप ला ये जानना जरूरी है कि आप मसीह में के हवव भाई। एकर पहले कि आप सच में अइसन कुछ करो अउ आगू 20 बरस तक खुद ला बदले के कोशिश करे से आप ला थोड़किन भी फायदा नहीं होही, काबर कि आप बेचैन हो जाहू बहुत, काबर कि परमेश्वर आप ला कुछ भी करे ल नहीं देही। तेकर सेती सबले पहिली आप ला समझेल होही कि आप मसीह में के हव। परमेश्वर के मया ला समझना है, परमेश्वर के मया में जड़ पकड़ना जरूरी है। मतलब आप ला ये जानना है कि आप जानथव परमेश्वर आपसे मया करथे, अउ आपसे कोनो भी परमेश्वर के मया ला नहीं छीन सकथे। सत्यनिष्ठा समझेल जरूरी है, अउ सत्यनिष्ठा सबले पहिली एक ठन स्थिति है, जे परमेश्वर अपन कृपा ले हमर म डालथे, वो हमन ला आत्मा म परिपूर्ण बनाथे। परमेश्वर हमर से कभो भी कुछु अइसने काम करे बर नहीं कहेथे, जेला करे बर ओहा हमन ला योग्यता नहीं दीस। परमेश्वर हमर से सही आचरण करे बर तब तक नहीं कही, जब तक वो हमन ला भीतर ले सही नहीं करही। ई एक तरह ले कोनो इंसान के द्वारा पानी मांगे जैसे है, जबकि मोर करा दे बर कोनो पानी नो है। आप कोनो ला वो नहीं दे सकथव, जे आप करा नो है। अब ये जरूरी है कि हमर खुद संग संबंध कइसने है, काबर कि एक घाव फेर कहत हव कि जे आप करा नो है, वो आप कोनो इंसान ला नहीं दे सकथव। तेकर सेती यदि आप खुद ले मया नहीं करो, तो कोनो ले मया नहीं कर सकथव। खुद के सम्मान नहीं करो, तो कोनो के भी सम्मान नहीं कर पाहू। परमेश्वर हमसे मया करथे, चाहथे हमन ये मया प्राप्त करें। सीखो खुद ले संतुलित तरीका ले मया कैसने करे जाए, ओकर बाद हमर से मया बाहिर प्रवाहित होही। हमन ला लक्ष्य रखना जरूरी है और हमर सबसे पहली लक्ष्य लोग मन से मया है। मैं सच में विश्वास करथों, ये सब ओकर बारे में है। मैं तोला नवा आज्ञा देवत हों कि एक दूसर ले मया रखो, जैसे मैं ह तोर से मया रखे हों, एसे लोग जानही कि तोय मोर चेला हस। अब बाइबल हमन ला सिद्ध होए बर कहिथे। मत्ती 5:48 में देखथन कि वास्तव में विस्तारित बाइबल का कहिथे, काबर कि जब मैं किंग्स जेम्स संस्करण पढ़त रहेंव, त ये मोला डरा देत रिहिस। ये नहीं कि किंग्स जेम्स डरावना है, फेर मोला ये समझना बड़ जरूरी रिहिस कि सिद्ध होए के मतलब का है। ये ऐसे जैसे परमेश्वर के कोशिश करथों भाई, अउ हर दिन बिगाड़ देथों, तब मैं एला दोबारा पढ़त रहेंव, भाई, सिद्ध बनव, अउ मैं कोशिश करत रहेंव, कल्पना करत रहेंव कि आज मैं सुबह जल्दी उठूं अउ बड़ कोशिश करूं, फेर दिन के अंत में बिछौना में पड़े रह के एक ठन असफल और गड़बड़ी महसूस करत रहेंव। फेर मत्ती 5:48 से समझे में मोर मदद करिस। तेकर सेती आप ला सिद्ध होएल चाही, अउ सिद्ध होए के इही अर्थ है, मन अउ चरित्र म भक्ति के पूरे परिपक्वता में बढ़त जावव। अब हमन ला सच म वचन म बढ़े के अलावा कोनो अउ बात ऊपर ध्यान दे के जरूरत नो है। बिल्कुल बढ़ना। हमन परिपक्व नहीं हवन, हमन परिपक्व होथन, अउ हमन परिपक्व होत रहिबो, जब तक यीशु हमन ला लेल वापस ना आ जाए। तेकर सेती पूरा हफ्ता मैं आज्ञाकारिता अउ पाप संग आक्रामक रूप ले निपटे के बारे में प्रचार करे हों। फेर मैं आपसे कहत हों कि आप ला कोनो भी तरह के गलती नहीं करना है। गलती ना करे के बारे म आलसीपन के आचरण नहीं अपना सकथो भाई। अउ तेकर सेती मोला अइसन लगथे कि यदि अनुग्रह, कृपा, परमेश्वर के मया ऊपर दे गे संदेश आज्ञाकारिता के संदेश संग असंतुलित हो जाथे, त अचानक ले हमन पवित्र आत्मा के काम संग सहयोग देल बंद कर देबो। आप एला खुद ले नहीं कर सकथो भाई। जब हमन मसीह ला ग्रहण करथन, त परमेश्वर हमर बर एक ठन दैवीय सहभागी भेजथे, काबर कि कुछ चीज ला परमेश्वर हमर द्वारा करेल चाहथे, वो हमर में डालथे, जिहाँ पर ये कोनो अउ इंसान बर भलाई कर सकत हे, है ना? ये बहुत बड़ बने बात है कि जिहाँ पर कोनो अउ इंसान बर हमन भलाई कर सकथन पवित्र आत्मा के द्वारा, बहुत बड़ बात है। आप उद्धार पा ले हो, आप स्वर्ग जाए वाले हो, फेर आपके एती ओती बड़ झन है जे नरक म जावत हे। फेर यदि आप सच म बुरा, अप्रिय अउ असभ्य व्यवहार करहू, त उ लोग मन आपके एक भी बात ऊपर विश्वास नहीं करही, तेकर सेती व्यवहार जरूरी है। 2 कुरिन्थी 3:18, हमन ला एमे से कोनो वचन ऊपर जाके जरूरत नहीं, जे कहिथे कि जब हमन वचन में बढ़थन, बढ़थन, बढ़थन और बढ़थन, वचन ले मया करेल पड़ही, वचन के अध्ययन करेल पड़ही, आप ला वचन सुनेल पड़ही। वचन में ज्यादा बढ़थो तो आप ओकर छवि देखे लगहू। लगातार देखेत रहू तो ई अविरत काम है। लगातार ओकर स्वरूप में बदलत जाहू, महिमा के स्तर ले दूसर स्तर ऊपर, महिमा ले महिमा ले महिमा ले महिमा। तो आप में से कुछ कहेल चाहत हो, यदि आप उहाँ नहीं हो जिहाँ आप ला आज सुबह होएल चाही, तो बस एकर से उबरो, कम से कम आप उहाँ तो नहीं रहो जिहाँ थे। आमीन। अइसने झन कहो, "ओ, मैं जइसने हूँ, वइसने परमेश्वर मोला अपनाथे।" हव, जइसने हवन, परमेश्वर अपनाही। फेर उ चाहत हे कि हमन जिहाँ हवन, उही नहीं खड़े रहन, आगे जान। हर एक इंसान ला अपन आचरण बने बनाल अउ परमेश्वर संग अपन संबंध ला घनिष्ठ बनाए बर पवित्र आत्मा संग काम करेल चाही भई। आमीन। नीति वचन 4:18 कहिथे, "फेर धर्मी मन के चाल उ चमकत होए ज्योति के जइसे हे, जेकर प्रकाश दोपहर तक बड़ से बड़ बढ़त रहिथे।" का पाछू बरस ऊपर नजर डाल के कह सकथो कि मैं पाछू बरस ले बने हो गे हूँ, मोर व्यवहार सुधर गे हे, मैं सहनशील बन गे हूँ, मैं ज्यादा दानी बन गे हूँ, मैं स्वार्थी नहीं रह गे हूँ? परमेश्वर मोर में निश्चित रूप ले काम करत हे। हमन सबो झन ला उही करेल चाही। फेर शैतान हर सुबह आके का कहत हे? आप ला सुरता देवाल चाहत हे कि आप ला अउ कतका दूर जाना है, आप का नहीं हो। जब शैतान आप ला कहे कि आप कुछ नहीं हो, तो आप कहो कि आप का हो अउ वो का नहीं है। आप ला शैतान ला उल्टा जवाब देना है। ये किताब The Secret Power of Speaking God's Word Out Loud यही कहिथे भई, ये आपके समझ में मदद करही, शैतान ला पलट के जवाब कइसने दे जाए। परमेश्वर के वचन एक ठन तलवार है, अउ जब आप सीख जाहू कि एला विश्वास में अपन मुंह ले कइसने कहना है, तो चीज बदल जाही। यदि आप बड़ लंबा समय ले परमेश्वर के वचन में हो, तो आप वचन से परिचित हो गए हो। फेर एकर बावजूद आप सुबह चाहूँ मैं कि देखें फिलिप्पिया 3 में पौलुस का कहे हे बड़ प्रसिद्ध वचन, जे बात हो गे हे, ओला भूल के आगू डहर बढ़त जावव। फिलिप्पिया 3:11-14, पौलुस कहिथे कि यदि हो सकय, त मैं कोनो भी रीति ले पुनरुत्थान पाहूं, जे मरे होए में से जी उठे के पद तक पहुंचाही, अऊ ओ दुनिया के अऊ लोग मन के जैसे मुरझाए होए या जीवन में से हारे होए बर नहीं कहिथे, फेर पुनरुत्थान के सामर्थ में जिए बर कहिथे। अऊ वो कहिथे, ई मतलब नहीं कि ई आदर्श ला पा चुके हे या सिद्ध हो चुके हे, फेर मैं दौड़े चले जात हूँ। मैं कहत हूँ कि मैं दौड़े चले जात हूँ, जेकर बर यीशु मसीह ह मोला पकड़े रिहिस अऊ अपन बनाए रिहिस। हे भाई मन, मैं नहीं समझथौं कि अब तक मैं एला पकड़ चुके हौं अऊ अपन बना ले हौं। फेर मैं खाली एक ठन काम करथौं कि जे बात पाछू रह गे हे, ओला भूल के आगू डहार बढ़त होए उ मंजिल डहार दौड़े चले जाथौं, ताकि उ इनाम पावौं, जेकर बर परमेश्वर ह मोला मसीह यीशु म ऊपर बलाए हे, जेकर बर परमेश्वर ह मोला मसीह यीशु म बुलाए हे। त ये कुछ वचन में हमन देखे हन कि मैं दौड़थौं, मैं जोर लगा के दौड़थौं और फेर से दौड़थौं। त हालांकि ये परमेश्वर के काम हे, जे हमर म करे गए हे, तब भी हमन ओकर मदद और ओकर कृपा के बिना कुछ भी नहीं कर सकथन। बाइबल हमन ला गलाती 3 में स्पष्ट रूप ले सिखाथे कि हमन ह खुद से उद्धार नहीं पायन, हमन ह बने काम मन से परमेश्वर के आत्मा नहीं पाए हन। त पवित्र आत्मा के काम के बिना हमन अपन आप से सिद्ध होए के आशा नहीं कर सकथन। फिर भी एमे सहयोगी कोशिश के जरूरत है। पवित्र आत्मा हर दिन आके आप बर बाइबल के अध्ययन नहीं करही, आके आपके समय सारणी ला सुव्यवस्थित नहीं करही, ताकि आप ला प्रार्थना करे और वचन के अध्ययन करे के समय मिले। आज आप ला निर्णय लेना है, आप ला ये करे बर कोशिश करना है। और मोला यकीन है कि जे लोग मन ले परमेश्वर ह इहाँ आए बर कहे रिहिस, यदि ओ मन ओकर आज्ञा माने होतिस, त उ लोग मन दरवाजा के बाहिर रद्दा ऊपर कतार में खड़े होतिस। फिर आप देख सकते हो, हर एक झन उ नहीं करते जो परमेश्वर कहे। वास्तव में शायद ई बड़ दयनीय होय यदि हमन समझ जाएन कि वो मसीही लोग मन के संख्या बड़ कम है जे उ करथे, जे परमेश्वर कहथे करे बर, ओकर तुलना में जे उ नहीं करथे। का कोनो आमीन कही? अब हमन मसीह के द्वारा परमेश्वर संग सही कर दे हवन। और मैं चाहत हूँ हमन वचन के एक अउ समूह ला देखेन। मैं यहाँ थोड़किन समय लिहूँ ताकि मैं नींव तैयार करूँ, काबर कि मैं चाहत हूँ समझ जाओ, आप ला एकर पर काम करना है। आप शरीर के इच्छा के अनुसार काम नहीं कर सकते हो, फिर आप ला परमेश्वर संग काम करना है। और एमे बड़ अंतर है। तो फिलिप्पिया 2, यदि आप बाइबल में हो तो कुछ पन्ना पीछू पलटो, ये स्क्रीन पर दिखाई दिही। वचन 12 अउ 13, सभा में ये वचन ला पूर्णता में नहीं पढ़थों, काबर कि विस्तारित बाइबल में ये बड़ लंबा लंबा, बहुत लंबा लिखे है भाई। मोला लगथे एला देखे बर समय लेना है। सो हे मोर मयारू, जैसने ते हमेशा मोर आज्ञा मानत आए हवा, वैसने ते अब भी न खाली मोर संग रहत होए, फेर विशेष करके अब मोर दूर रहे पर अउ ज्यादा मानव। अउ आज मैं आप ला यही कहल चाहत हूँ, आप यहाँ बैठ के सबो बात ऊपर ताली बजा सकथो और हर सही बात बर आमीन कह सकथो। आप उत्साहित हो कि मैं खुश हूँ, मैं 1 घंटा के भीतर यहाँ ले चले जाहूँ और जानल चाहूँ आगू हफ्ता आप ला खुश करे वाले कोनी नहीं होही, त का आप तब भी परमेश्वर के अनुसरण करे म उत्साही बने रहूँ आज के जैसे कि नहीं, और वो करत रहूँ जो परमेश्वर करवायल चाहत है? और देखो, यही हमर परेशानी है, हमन मीटिंग में बने व्यवहार करथन, फिर जब घर जाथन, चलो भी, कुछ लोग मन पहिली ले विनाश बर मन बना ले है, काबर कि यात्रा करके आए हो, पति या पत्नी ला, बच्चा मन ला निर्देश दे के आए हो, जब आप घर वापस आहू तो सबो कुछ आपकी इच्छा अनुसार होए, अउ पहिली ले तय कर डारे हो कि जब मैं सामने के दरवाजा ले भीतरी जाऊं, अउ उ घर अस्त व्यस्त मिले, अउ बच्चा मन होमवर्क नहीं करे रहिस, त मैं जाके ओमन ला बने से ठीक करहूं भाई। का ई बने गवाही नहीं होही आपके हफ्ता के अंत में? वचन बाहर कहूं चले गिस। आमीन। मैं राय नहीं दिहूं कि जिहां भी जरूरत हो आप ला सही नहीं करना, फिर आप जे सोचथो ओकर प्रति सावधान रहो भाई, सावधान रहो। आमीन। काबर कि आप ला घर जाना है। और वादा नहीं है कि आपके घर में कुछ बदलाव आए होही, जैसे आप ह एला छोड़े रहे हो। थोड़किन बड़ बेकार होही, फिर मैं आप ला सच्चाई बतावत हूँ। मैं आपसे वादा नहीं कर सकथों कि आप बदल जाहू भाई। आप बदल सकथो। परमेश्वर आपके परिस्थिति मन ला बदले म लगभग ज्यादा दिलचस्पी नहीं रखत हे, काबर कि जब आप एक ठन परिस्थिति ला ठीक करहू, तो एक ठन अउ परिस्थिति आही और वो आप ला तैयार करही भाई बुरा बने बर। मैं आप ला सच्चाई बतावत हूँ, जब परमेश्वर हमन ला बदलथे अउ अपन आत्मा द्वारा हमन ला सामर्थी बनाथे, त मैं आपसे कहिथंव, आपसे ऐसे चाहे कोनो हमन ला परेशान करे, हमन ला नाराज करे, पूरा दिन भर हमन ला निराश करे, तब भी हमन ध्यान नहीं देबो। तेकर सेती कहिथे, मैं नहीं चाहत हूँ आप खाली तब उत्साहित रहो जब मैं हूँ, फिर मैं चाहत हूँ घर में घलोक उत्साहित रहो। डरो अउ कांपत होए उ सबो से पाछू हटत होए, जो परमेश्वर अउ मसीह के नाम ला अपमानित अउ बदनाम कर सकत हे। अपन उद्धार ला पूरा करो, खुद ला तैयार करो, लक्ष्य की ओर बढ़ो। मेरा मतलब है, हमें बहुत बड़ काम करना है भाई, बहुत बड़ काम करना है हमन सब ला। अपन उद्धार ला पूरा करो, खुद ला तैयार करो भाई। आमीन। अपन उद्धार ला पूरा करे के मतलब नो हे कि आप अपन काम के द्वारा उद्धार प्राप्त करो, मतलब आप ओकरे में पवित्र आत्मा संग सहयोग देवो, जे परमेश्वर आप में है अउ आपके द्वारा पूरा करे ल चाहत हे, ताकि लोग मन एला देख सके। अब मोला वचन 13 बने लगथे, बहुत बने लगथे। हालेलुया। यहाँ मैं लंबा बरस तक फंसे रहे हूँ भाई, धार्मिकता में बने बने के कोशिश में, योग्यता अउ धर्म के कुछ समझ पाए के कोशिश में। अउ बने खबर ई रहिस कि जब मोला पता चलिस, तब मैं ओकर कृपा द्वारा परमेश्वर संग सही रह सकेंव। मोला एकर बर कोनो काम नहीं करे ल पड़िस, ताकि वो हर समय मोर से मया करे, बड़ बने दिन में अउ बुरे दिन में घलोक, अउ ओकर मया पाए बर मोला ओकर आज्ञा माने के कोशिश घलोक नहीं करे ल पड़िस। भाई, मैं परमेश्वर के आज्ञा माने काबर कि मोर से मया करथे, अउ ये दिखाए बर मैं घलोक ओकर से मया करथों। मैं जे आज्ञाकारिता के जीवन शैली के बारे में कहत हूँ, वो एक ठन सच्चा तरीका है, जेकर से हमन परमेश्वर ला जता सकथन कि हमन ओकर से मया करथन। का आप सुने हो? आराधना करना बने है, मीटिंग में बैठना बने है, हमन ला एकर सबके जरूरत है। फिर घर के अंदर, बाजार में, आपके नौकरी में, आपके पाठशाला में, पड़ोस में, आप ला एला करना बहुत, बहुत जरूरी है। यदि हमन पवित्र आत्मा ला अपन आचरण ला नियंत्रित करे ल देन, त सच में यही तरीका है ई साबित करे बर कि हमन परमेश्वर ले मया करथन। यही तरीका है। आपके अभिनय करे से बने प्रचार करत हूँ। ये बड़ जरूरी है कि आप अपन मन में बने तरीका ले जान लेव कि आप के हो, काबर कि अक्सर दुनिया में हमर नाव धराई होत रहिथे। फिर यदि आप यहोशू 2 में देखथव, तो ओकर जाए से पहली अउ यरीहो शहर में जीत जाए से पहली परमेश्वर ला कुछ ऐसे करे ल पड़िस। ओहा कहिस, "तोर नाव धराई जे मिस्री म होइस, ओहा मैं ह आज दूर कर दे हंव।" अब शायद नाव धराई, फिर आप जानत नहीं होहू कि एकर का मतलब है, फिर आप ला जानना जरूरी है। एकर मतलब शर्मिंदगी, दोष, अपमान, अस्वीकृति अउ खुद के प्रति अनादरपूर्ण व्यवहार। फिर आप ला पता है, 15 बरस तक मोर ददा द्वारा मोर शोषण करे जाए के बाद मैं खुद के बारे म बने महसूस नहीं करत रहूं। मतलब, मोला लगत रहिस कि मैं कचरा का सबले बेकार टुकड़ा हूँ और लगत रहिस मैं गलत हूँ, काबर कि समझ नहीं आए रहिस। मोर दाई सच म नहीं जानत रहिस कि एकर बारे में का करे जाए, तेकर सेती कुछु नहीं करिस। फिर मैं पहली इंसान ले व्यवहार करेंव जे मोर संग आए रहिस, काबर कि मैं सोचे मोला कोई नहीं मिलही अउ मोला और बुरा व्यवहार सहन करना पड़िस। और पर परमेश्वर के काम के रूप में डेव मायर मोला मिलिस। हमन पांच घाव मिलेन, आखिर में बिहाव कर लेन, एकर पहली कि समझ पातिस ओमन ला का मिले है। मोला पता है परमेश्वर हमर बिहाव करवाइस भाई। ओकर करा ऐसे पल घलोक रहिस, जेला आप पिक्चर में रोमांस करत होए देखथव भाई। ओहा जब पहली घाव मोला देखिस, त उ जानत रहिस कि मैं हा उ टूरी हंव, जेकर से बिहाव करे ल चाहत हे। ये जरूर परमेश्वर के काम है, काबर कि मैं शुरुआत ले जाने में बड़ होशियार रहूं। मैं तकलीफ दे वाले एक ठन गड़बड़ी रहूं भाई, एक ठन बहुत खराब मसीही। वो एक बने मसीही है, पवित्र आत्मा ले परिपूर्ण, बड़ अकन देवी गुण है, तेकर सेती जाहिर है हमन हर रविवार चर्च जात रहेन। अउ मैं, मतलब, मैं हा मौलिक शिक्षा लेंव, चर्च ले जुड़ेंव, अउ मैं सब कुछ करेंव जे एक ठन पत्नी करथे, फिर तब भी मैं एक ठन परेशानी में रहेंव। काबर कि आप करा सिद्धांत ले घलोक कुछ ज्यादा होए ल चाही। मैं सबो क्लासेस लेत रहेंव, सिद्धांत के बारे में घलोक सीखेंव, मतलब मोला पवित्र आत्मा के बारे में पता रहिस, एक ठन कुंवारी के गर्भवती होए के बारे में, मैं ददा, लइका, पवित्र आत्मा के बारे में जानत रहेंव, मोला प्रभु भोज के बारे में पता रहिस, बपतिस्मा के बारे में, मोला सबो चीज के बारे में। पर मोला संबंध बनाना बिल्कुल नइ आए रहिस। फिर मोला खुद संग एक ठन बने संबंध के जरूरत रहिस, अउ मैं ह कभू भी अइसे संदेश नइ सुने हंव भई। अइसे संदेश नइ सुने हंव, जे मोला बतातिस कि मैं मसीह में के रहेंव, अउ ई कि मोला कभू भी दुनिया के दोष अउ अपमान अउ बेकार के बदनामी म बिल्कुल भी नइ जिये ल चाही। आमीन। प्रकाशित वाक्य 12:10। फिर मैं स्वर्ग ले बड़े जोर के शब्द कहत होए सुनेंव कि अब हमर परमेश्वर के उद्धार अउ सामर्थ अउ राज्य अउ ओकर मसीह के सामर्थ प्रकट होए हे। काबर? काबर कि हमर भाई मन ऊपर दोष लगाए वाले, जे रात अउ दिन हमर परमेश्वर करा ओकर ऊपर दोष लगात रिहिस, गिरा दे गे हे, ओला गिरा दे गे हे। त हमर जीवन में सामर्थ कब आथे, बताओ मोला? जब हमन कहिथन, जब हमन का कहिथन कि नहीं शैतान, मैं कोनो भी दोष में नहीं जिए वाले हूँ, मैं लगातार उ सबो चीज मन के हिसाब किताब नहीं रखूं, जे मैं नहीं हूँ। परमेश्वर जानत रहिस कि जब ओहा मोर से संबंध बनाए बर मोला बलाइस, हमर व्यवहार ले परमेश्वर अचंभित नो हे भई। आमीन। मोला बने लगथे। सामर्थ तब तक नहीं आइस, जब तक भाई मन ऊपर दोष लगाए वाले गिराए नहीं गिस। आप में से कुछ लोग मन आश्चर्य करत होही कि ई चीज आप बर काम काबर नहीं करत हे, अउ कोनो सामर्थ का नहीं हे, अउ काबर आप लगातार पराजित होत रहिथो भई। फिर आप ला प्रकाशन 12:10 ऊपर एक प्रकाश मिलना बाकी हे। सामर्थ तब तक नहीं आथे, जब तक कि आप दोष में जीना बंद नहीं करथो। फिर अब दूसर डहार आप ला प्रतीति मिलना हे, एला चाहना हे, प्रार्थना करना हे। प्रतीति उ हे, पवित्र आत्मा आप ला बताथे आपके दिल म कि आपके व्यवहार मैला होवत हे। मोर करा ज्यादा समय नो हे, मैं घर चले जाहूँ, फेर एकर ऊपर हमन अपन पकड़ थोड़किन कम कर दूहूँ। प्रतीति उ हे, जे पवित्र आत्मा आपसे कहिथे, कोनो जरूरी नहीं कि शब्द म, फेर आप ला इहाँ कुछु महसूस होथे, जेकर से आप जान जाथो कि आप ला जे करे ल चाही, वो आप गलत करथो। अभी हमर संकेत हे पछतावा करे बर अउ जल्दी ले पाछू मुड़ के सही दिशा में जाए बर। एक ठन लाल बत्ती जैसे हे। अब आप यातायात में गाड़ी चला रहे होथे हो, नहीं, चलो एला पियर बाती कहिथन। कतेक झन रद्दा ऊपर पियर बाती पार करे हे, बताओ हे। फिर अब चलो भी, हमर जीवन में पवित्र आत्मा एक ठन चेतावनी दे वाले बत्ती जैसे हे। आप कहीं जावत हो, हरा बत्ती मिलथे, सबो कुछ ठीक हे। आचरण दूषित होए लगथे, इहाँ पियर बाती पड़ जाथे। अउ यदि परमेश्वर संग संबंध ला वाहन चलाए जैसे रखथो, तो जल्दबाजी में आके सोचो कि ओ, मैं तो एला आसानी ले पार कर लेहूं, ई वजह ले अपघात होथे। चलो अभी। आमीन। एकर अलावा जब आप ला पवित्र आत्मा द्वारा विश्वास मिलथे कि आप ला उत्सव मनायल चाही, तो मैं सोचथों कि आप ला सच म आनंद मनायल चाही भई, अउ बड़ खुश रहेल चाही, ताकि आप एला महसूस करो। मोला नहीं लगथे हमन जानथन कि विश्वास कतेक अद्भुत वरदान हे। मैं बतावत हूँ आप ला, मैं एला समझे बिना आगू नहीं बढ़थों। जतका ज्यादा समय परमेश्वर के सेवा करथों, ओतेक ज्यादा गलत व्यवहार के प्रति संवेदनशील हो जाथों भई। अतेक जल्दी एला समझ जाथों। अउ इहाँ होना घलोक चाही। अभी कुछ बात होए, जेकर बारे में मोला 20 बरस पहिली गंभीरता ले प्रतीति होए रिहिस, जेला मैं थोड़किन भी समझ नहीं पातेंव, थोड़किन भी नहीं। एकर मतलब हे कि आप बढ़थो। जब आप समझ जाथव परमेश्वर आपसे कतका मया करथे, त ये आप ला शैतान द्वारा लगाए गए दोष, जे हमन ला अपन बारे में बुरा महसूस करवाए ल चाहत हे, अउ पवित्र आत्मा के सच्चे प्रतीति के बीच फर्क जाने में मदद करथे। हमन ला ये जताए बर कि हमन कुछु ऐसे करथन जेला उ बदले ल चाहत हे, हमन ला नीचू डहार दबाथे। अउ मैं सच में चाहत हूँ कि आप एमे एकदम पूरा फर्क जानव। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।